इस वीडियो से प्लीज बच्चे दूर रहें। केवल 18 वर्ष से ऊपर के ही लोग देखें। यह वीडियो केवल आपके मनोरंजन के लिए बनाया गया है। बहुते दिन के बाद अइलेगा। गाइड पड़बे तो मुंह तोड़ देबो, अपने फोड़ लेबो। चल झूठा। बुझली ही तो हमरा पीत नहीं लड़ो। तोरा आय था भेलुआ, अभी तो टेलरे हो, पिक्चर अभी बाकी है। सुनी छी तू काल अभी छियो तोरा घरे, जब तक कपड़ा खींचा वाला हो से सब रहे धइने। हमरा घरे कैला हमरा फोन क के बोलैले, कैला हमरा से कपड़ा खींचैले, कैला हमर केरा खैले से हो हमर बाड़ी में के अत्ते सामान खा के कहि छै अब नहीं आबा। ई तोरा बढ़िया बात बुझाई है। काजल तोरा बिना हम नहीं रह सकबो। कायरे वाला कमा दे करहीवा नहीं, हमरा पितनी रहो ना, चुल्ही में जाकर हेक देबो, पाइदो देबो। अब जाई छियो काजल। ई तो अभी पार्ट 1 ने हो के, पार्ट 2 अभी बाकी हो।